जय जोहार संगी हो। हमन ए वीडियो ला अपन परिचय देहे बर बनात हन। मोर नाम है क्रिस सुमन, मैं सरस्वती शिशु मंदिर चांपा म पढ़थंव, सातवीं कक्षा म। मोर नाम हर्ष सुमन है, मैं कक्षा पाँचवीं म पढ़थों, सरस्वती शिशु मंदिर चांपा म पढ़े जाथों। मोर नाम आर्यन प्रताप कुर्रे हे, मैं कक्षा सकरेली खुर्द में पढ़थों अउ मैं मिडिल स्कूल में पढ़थों अउ मैं कक्षा छठवीं में पढ़थों। मोर नाम है देवेश कवर्था, मैं सकरेली खुर्द में पढ़थों, मिडिल स्कूल। मोर नाम है जतिन सुमन, मैं कक्षा सातवीं में पढ़थों, स्कूल शासकीय पूर्व माध्यमिक शाला नगरदा। मोर नाम मयंक कुमार है, मैं कक्षा छठवीं में पढ़थों। हमन के परिचय तो जान डारा, उहू म हमन स्कूलिया लइकन हन ला तो बस रविवार के टाइम मिलथे, तो वही 1-2-3 मिनट ले पर एहे एक वीडियो बनाए के कोशिश करबो, अउ सोमवार के बिहना 8 बजे डालबो। त हमन के चैनल ला जल्दी जल्दी सब्सक्राइब करा। सब्सक्राइब कर देवा, ओमा पैसा लागे नहीं सब्सक्राइब करे बा। हाँ, करी देवा, करी देवा, अउ घंटा ला जरूर ठक लेवा जाएगा। कमेंट जरूर करिहा। लाइक करिहा। कमेंट करिहा। अउ सब्सक्राइब करे झन भूलिहा।